हमरा से ज्यादा कबाड़े दिलेर, कबे से बोला तड़े ते हूँ तो ढेर। हमरा से ज्यादा कबाड़े दिलेर, कबे से बोला तड़े ते हूँ तो ढेर। बोली बोली हमार माथा पगल बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले बा। लक्ष्मी स्टूडियो आरा। ओइसे न बोल बाबू तेहू बड़े चढ़ रे, नाही तो तोरो तोरे जहिया पड़ रे। ओइसे न बोल तेहू बाबू बड़े चढ़ रे, नाही तो तोरो तोरे जहिया पड़ रे। ई तो केहू के बात में ना आइले बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले बा। म्यूजिक बाय मंटू मनीष। होइनी सादे हमरे होला परिचार रे, मार देते बानी सुने दिले दहाड़ रे। होइनी सादे हमरे होला परिचार रे, मार देते बानी सुने दिले दहाड़ रे। राइटर रवि कोमल बात के बतइले बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले बा, आज लेना केहू से डेराइले बा। रंगदारी खुली हमने सादे कहिले